पार माँ तुलसी करांगा चल भाई तोर चली कुंदरू करेला रे। कुआं के पार माँ तुलसी करांगा चल भाई तोर चली कुंदरू करेला रे। कुआं के पार मह तुलसी करांगा तोर चली कुंदरू करेला रे। कुआं के पार मह तुलसी करांगा चल तोर चली कुंदरू करेला रे। कुंदरू करेला कुंदरू करेला कुंदरू करेला कुंदरू करेला। कुआं के पार माँ तुलसी करांगा चल भाई तोर चली कुंदरू करेला रे। कुआं के पार माँ तुलसी करांगा चल भाई तोर चली कुंदरू करेला रे। कुआं के पार मह तुलसी करांगा चल तोर चली कुंदरू करेला रे। कुआं के पार मह तुलसी करांगा चल तोर चली कुंदरू करेला रे। आपका क्या नाम है? राम पटेल पारा। ADJ साउंड मानवी भाटा स्कूल पारा। अंगना के 4 फूट तुलसी अकेला चल भैया घूम चली पेंडरा गौरेला रे। अंगना के 4 फूट तुलसी अकेला चल भैया घूम चली पेंडरा गौरेला रे। कुआं के पार माँ तुलसी करांगा चल भाई तोर चली कुंदरू करेला रे। कुआं के पार माँ तुलसी करांगा चल भाई तोर चली कुंदरू करेला रे। राम सिंह। दिल्ली बम्बई में हवाई उड़ावे घर में लड़ाई मत कोनो नहीं बचावे रे। दिल्ली बम्बई में हवाई उड़ावे घर में लड़ाई मत कोनो नहीं बचावे रे। कुआं के पार मह तुलसी करांगा चल तोर चली कुंदरू करेला रे। कुआं के पार मह तुलसी करांगा चल तोर चली कुंदरू करेला रे। राम पटेल पारा। आपका क्या नाम है? राम सिंह। मानवी भाटा बीच पारा स्कूल पारा। डीजे राम सिंह। माटी के नक्शा कठपुतरी बनाया दिया ही नहीं भाई ओ दूसरी बनाया रे। माटी के नक्शा कठपुतरी बनाया दिया ही नहीं भाई ओ दूसरी बनाया रे। कुआं के पार माँ तुलसी करांगा चल भाई तोर चली कुंदरू करेला रे। कुआं के पार माँ तुलसी करांगा चल भाई तोर चली कुंदरू करेला रे। राम सिंह। संपर्क करें नंबर 8 1 7 5 3 6 1 8।
रासम माताई दिहे मोला जीव नहीं चले ओझी कते ले जा रे। मऊहा के रासम माताई दिहे मोला जीव नहीं चले ओझी कते ले जा रे। कुआं के पार माँ तुलसी करांगा चल भाई तोर चली कुंदरू करेला रे। कुआं के पार माँ तुलसी करांगा चल भाई तोर चली कुंदरू करेला रे। कुंदरू करेला कुंदरू करेला कुंदरू करेला कुंदरू करेला। कुआं के पार माँ तुलसी करांगा चल भाई तोर चली कुंदरू करेला रे। कुआं के पार माँ तुलसी करांगा चल भाई तोर चली कुंदरू करेला रे। कुआं के पार मह तुलसी करांगा राम सिंह। चल